ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವರ್ಧನಧರಂ ವಂದೇ ಗೋಪಾಲಂ ಗೋಪರೂಪಿಣಂ ಗೋಕುಲೋತ್ಸವಮೀಶಾನಂ ಗೋವಿಂದಂ ಗೋಪಿಕಾಪ್ರಿಯಂ. ಶ್ರೀ गुरुभ्यो नमः. हरि ओम. हे अधिक मासाचे सुसंदर्भांतू आम्ही अधिक मासाचे महात्म्य ऐकून येतसजी. हंतू ही मुख्य दावन घेऊन एक अधिक मास पुरुषोत्तम मास म्हणून सांगून घेऊन कसले एक नाव आयले म्हणून सांगून घेऊन आम्ही कालच्या दिवसापर्यंत चिंतन केलेलं असं. तंतु ही मुख्य दावन घेऊन अधिक मास म्हणून सांगलेली हंतू बृहन्नारदीय पुराणांतूची एक उल्लेख करतात. पृथिव्यां यानि तीर्थानि क्षेत्राणि सर्वदेवताः तद्देहे तानि तिष्ठन्ति यः कुर्यात् पुरुषोत्तमम्. हे पुरुषोत्तम मास कोण विधिपूर्वक दावन घेऊन आचरण करता तंगेल देह अंतू विशेष दावन पृथिव्यां पृथिवीन तसील तसले कितले तीर्थस कितले क्षेत्रस तसे कितले आमगेल देवतेनी परासाची तंगेले परिपूर्ण दावन असेल तसले एक सन्निधान तंगेले देह अंत असता म्हणारी तिथले त्या देवालकी तीर्थक्षेत्र स्नान केले पुण्यकी ते सर्व तंका प्राप्त दत्ता म्हणून सांगून घेऊन हे बृहन्नारदीय पुराणाची सांगता. तशीच हे अधिक मासांतू आम्ही मुख्य दावन घेऊन महात्म्य ऐकूचे म्हणून आम्ही खंयचे एक व्रत अशें पुरो ते व्रताचे महात्म्य आम्ही ऐकू का म्हणून सांगून कसले एक म्हणारी आम्ही महात्म्य ऐकल तशीची ते एक विचारा वैरी आमकां योग्य दावन असेल तसले एक निश्चय दत्ता. हो हे एक कार्य केले म्हणून दरी असल एक फल मेळत नवे म्हणून सांगून आमगेल्या मना भितर येता. येवन घेवन आम्ही ते आनिकय एक तंतु भितर निश्ठ दवरून घेवन श्रद्धा दवरून घेवन आम्ही आचरण केलें तेन्ना ते एक केलें तसले व्रताचे पुण्याफल आमकां शीघ्र जावन घेवन आमकां मेळचें कारण दत्ता म्हण असले एक अधिक मासाचे महात्म्य आम्ही ऐकून घेवन तसाची. हे अधिक मासाचे विशयान म्हणतना आम्ही ते पुरुषोत्तम मास म्हणून सांगून घेवन देवान खंयचे रितीर ते मासाक अनुग्रह केल्ले आम्ही कालच्या दिवसांत पळयले. तंतु म्हणले अकाम सर्व कामो वा योधिमासम प्रपूजयेत. कसने एक कामन दवरनाशे पुरो अथवा कामन दवरनाशे पुरो अधिक मास म्हणून सांगितले जाल्यार त्यांनी आराधन कोरका प्रत्येक जनाने तशी केलेलं मात्रान आमगेल सर्व कसनकी एक पापकर्मनी पुरास सर्व भस्मसात सर्व नाश दावन घेऊन वता देवाला अनुग्रह मिळता म्हणून म्हणले. तशी मुखार सांगता सती यदर्थंच महाभागा यतिनो ब्रह्मचारिणः तपस्यन्ति महात्मानो निराहारा दृढव्रताः. म्हणतना खंयची खातीर एक सर्व यतिवरेण्यस्य पुरो अथवा ब्रह्मचार्यस्य पुरो तशीच निराहार दावन घेवन दृढव्रत दावन घेवन निष्ठ दावन घेवन कोण पुरा तपस्यानी पुरा करता पळया तसल ते एक पुण्याफल दरीची हंतू मेळचे एक कारण दत्ता म्हणून सांगून म्हणतात. म्हणतना हे अधिक मास म्हणून सांगितले जाल्यार सर्व जनांनी कुरका दललेची म्हणून सांगून हंतू कळता. फलपत्रा निलाहाराः कामक्रोध विवर्जिताः जितेंद्रियचया सर्वे प्रावृटकाले निराश्रयाः. म्हणटा हंतू कसन कसन पुण्याफल म्हळ्यार कितलो आमी तपस करता ती तशीच एक विशेष दावन घेवन केवल फलाहार करचे अथवा पत्राहार मात्र करचे अथवा अनिलाहार केवल वारेच मात्र आहार स्वीकार करचे तशीच काम क्रोध इत्यादी पर सोण आसून घेवन जितेंद्रिय दावन घेवन आसून घेवन तशीच एक वर्षाकाल असेल तेन्ना म्हळ्यार एक पावस असेल तेन्ना पावस आरापून घेवन आमी एक व्रत करता ती म्हणून सांगल्यार तशीच शीं असेल तेन्ना कसनेच एक एक वस्त्र इत्यादी पर म्हळ्यार स्वेटर इत्यादी पर घालना अशी आसून घेवन आमी आसता ती अथवा सॅक असेल तेन्ना समेत आमी अशी आसता ती म्हणून सांगून घेवन एक व्रत केल्यार कितले पुण्याफल आसा पळया. तज्जे पशी चड पुण्याफल परमम अत्यंत श्रेष्ठ पुण्याफल एक अधिक मास केल्ली मात्रान मेळता म्हणून सांगून म्हळ्यार कितली एक पुण्य पळया. आमकां पळयतना केवल एक म्हयनो म्हणून दिसचे पुरो ते एक म्हयनो आमी एक श्रद्धेन आमी हे अधिक मासाची व्रत केल्ली म्हणून दरी कितली एक पुण्य. अशी उदाहरणे सांगता दरी एक खंयची एकलो काम करतालो आसता त्या कसने एक काम कर म्हणून सांगल्यार तो निमगेत प्रयोजन कसन तंतू कोण म्हूण म्हळ्यार एक शास्त्रांत एक अथवा लोकांत रूढी कशी म्हणून सांगल्यार प्रयोजनमनुद्दिश्य न मंदोपि प्रवर्तते म्हणून
एक प्रयोजन नाशी एकलो मूढ बुद्धी दलरीची तो कसनेची तंतु प्रवृत्ती करनाके कसने ताण प्रवृत्ती करू का जारी ते कार्य करू का दलरी तंतु करून घेऊन कसन की एक प्रयोजन असतं म्हणून सांगून घेऊन कळली म्हणून त्याला मात्र करतात त्यांनी जशी करता म्हणताना अशी जी सामान्य जन त्या केदना काही प्रयोजन अशी खंयचे कार्य करण्याची म्हणून अशें असताना आम्ही एक हे अधिक मास म्हणून म्हणताना त्याची प्रयोजन कसं नाही म्हणून प्रयोजन पळया एक खंयचे एक सण दावनशील दसले एक व्रत केले मात्रान अनंत पुण्या फल मिळत पळया त्यांची प्रयोजन अथवा एक मनुष्याक एक कार्य केले म्हणून दारी आम्ही कितले ताका द्रव्य दिता ती ताणे ते नित्य ते कार्य करता असतो तितले आमी द्रव्य दिता असता ती जलरी हे एक अधिक मासाची कशी म्हणून सांगणारी कार्य एक पटी केल्यार पुरो तक्क दुड्डू कितलेकी कार्य केलेलं तसले एक दिवसाचे दुड्डू एक पटी मेळ म्हणून दारी कितले एक संतोष जाता पळया तशीची हक्का खंयचे एक मोल बंदूचे जायना आमी अधिक मासांतू कितले कितले आमी सत्कार्य करता वता ती तितले आमकां ताजे अनुग्रह मेळता वता म्हणचेक अधिक मासाचे फल कसं नाही म्हणून सांगून घेवन परमात्मो कृष्ण परमात्मो सांगतस सांगून घेवन सर्व साधनद श्रेष्ठ सर्व कामार्थ सिद्धिदः तस्मा संसेव्यतामेष मासोयम पुरुषोत्तम म्हणताना केदनाके श्रेष्ठ दावनशील दसले एक एक मासाची हे अधिक मास दावन घेवन आस सर्व कामार्थ सिद्धिदः सर्व कामदारीची आमकां पूर्ण करतसले मास हे दावन घेवन आस ताजे खातीरची सर्व हे जनान हे मास म्हणून सांगिल्ले तसले स्वीकार करका म्हणून सांगून म्हणलें आस पुरुषोत्तमस्य भक्तास्तु मासमात्रेण तत्पदम अनायासेन गच्छन्ति जरा मृत्यु विवर्जितम हे एक पुरुषोत्तम मास कोण पुरा आचरण करता ती तांकेल्लर कसन मेळता म्हणून सांगणारी अनायासेन गच्छन्ति तत्पदम गच्छन्ति अनायास दावन घेवन परमात्माले कसन परमपदस म्हणजे उत्तम दावन सिलसिले गती मेळची कारण दत्तकೈ हे अधिक मास म्हणून सांगून ताजे खातीरची प्रत्येकल्यान हे मासा वयरी श्रद्धा दवरून घेवन आराधन करका म्हणून सांगून म्हणटा ती कसले म्हणरी सीता निक्षिप्त बीजानी वर्धन्ते कोटिशो यथा तथा कोटिगुणं पुण्यं कृतं मे पुरुषोत्तमे एक गद्य असता गद्यंतू गलल तसलते बी एक दाव रश्यके पुरो जलर ते बी मागीर तदनंतर तंतू सस्य रूपार येवन घेवन तदनंतर तंतू दुखून घेवन कितलेकीची हजारो हजार बी पर उत्पत्ती जाता समा लॅक घालू शंकर म्हणून जाल्यार कितलेकीची बीजाचे कोटी म्हणारी संग्रह ते दावन घेवन वता कशी दत्त की त्यांची रितीरी एक पुरुषोत्तम मास आमी आचरण केले मात्रान आमगेले जीवनांतू कोटी पुण्य फल मेळचे कारण दत्त काही ताजे खातीरची आचरण कराती म्हणून सांगून म्हणतात पळया चातुर्मास्यादिभिर्यज्ञैः स्वर्गं गच्छन्ति केचन तत्रत्यं भोगमासाद्य पुनर्गच्छन्ति भूतलम आमकां विहित दावन सांगिल्लें तसले अनेक व्रत पुरा आसा ते कशी म्हणून सांगणारी ते व्रत आमी आचरण केले तशीची पुण्य संपादन दत्ता पुण्य संपादन दावन ते पुण्य फलान म्हणताना स्वल्प जन कशी म्हणून सांगणारे आचरण केलेलं असल जन स्वर्गम याती स्वर्गाक वचून घेवन पावताच की स्वर्ग वचून घेवन थंय दुखून घेवन तांगेल ते एक कसं नाही क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती म्हळ्यार तांगेल ते पुण्य म्हणून सांगेल जाल्यार क्षीण जाल तशीची पुनः हे भूलोकाक येवन घेवन सोडताच की म्हणटना पुनः तांणी मागीर हांगा साधन करका पुनः साधन करून घेवन उत्तम दावन असेल जाल्यार स्वर्गलोक मेळका म्हणून सांगून तितले पुण्य संपादन करका जलरी अधिक मास आचरण केले म्हणून दरी पुनर्गच्छन्ति पुनः तांणी हांगा येवचेक साध्य नाके म्हणटना विष्णुपदम विष्णुले परमपद मेळचेक आमकां कारण दत्ता म्हणून सांगून म्हणलें आसा विधिवत सेवते यस्तु पुरुषोत्तम मादरात कुलम स्वकीय मुद्रत्य मामे वेशत्य संशयम म्हणटना ह्या एक अधिक मास म्हणून सांगिल्लें तसले एक आमी आचरण करचे खंयचे रितीर आसका म्हळ्यार विधिवत विधिपूर्वक जावन घेवन आमी आचरण करका म्हूण आमी समजून घेवन आचरण करका म्हूण आमकां मलगड्यान आमकां कसं एक वाट दाखोवन दिला त्या वाटेर आमी वचचे प्रयत्न करचे त्या न्हयता आमी ते एक कसन की एक पुरुषोत्तम मास म्हणून सांगितलं जाल्यार महात्म्य आयकून घेवची की अथवा आमी खंयची एक ग्रंथ इत्यादी पुरा ते पारायण करचे की ते प्रत्येक आमी करून घेवन दिवस आमी त्या विशयान चिंतन करून घेवन त्यांची रितीर आमी चलल तेन्ना आमकां विशेष दावन घेवन देव अनुग्रह करता कुलम स्वकीय मुद्रत्य आमगेल कुल उद्धार जावचेक मुख्य कारण दत्त कसन म्हणून सांगणारी हे अधिक मास म्हणून अधिक मास आमी आचरण केल्ल्यार फल कसं नाही म्हणून सांगून तो परमात्मो आमकां अनुग्रह करतस
ಮಾಮಪೇತೋತ್ರ ಸಂಸಾರಂ ಜನ್ಮ ಮೃತ್ಯುಭಯಾಕುಲಂ आदिव्याधिजराग्रस्तं न पुनर्याति मानवः म्हणताना ह्या एक शरीर कशी म्हणून सांगणारी आमगेले एक पूर्वजन्माचे एक पापसंचयान करताना कसन की आमकां व्याधी येवचे के पुरो अथवा खंयची एक वात पित्त कफ मुखांतर जावन कसनय एक आमकां रोग येवचे पुरो हंत दुखून घेवन एक ते आमकां चड उण जालें तेन्ना कसन की एक आमगेले भितर रोग येवचे साध्यते आसचीच ते असल्यार समेत आम्ही कशी म्हणून सांगणारी ह्या एक अधिक मास आम्ही आराधन केलेलं तेन्ना विशेष जावन घेवन आम्ही पुरुषोत्तम मास महात्म्याने ऐकून घेवन त्या रितीर आम्ही चमकलेलं तेन्ना केन्ना की जन्म मृत्यू जरा व्याधी म्हणून प्रत्येक एक भय अशी खंयची म्हणून सांगणारी एक जन्म भय म्हणून अनेक मृत्यू भय अनेक जरा म्हणजे वृद्धाप्य दत्त म्हणून भय तशीच व्याधी भय हे प्रत्येक भय कसं नाही म्हणून सांगणारी आम्ही हे संसारांत असल्यार मात्र ते संसार दुखून घेवन येनी म्हणून जाल्यार आमी संसारांत ना म्हणून दरी म्हळ्यार उत्तम जावन आसलें जाल्यार आमकां गती मेळून घेवन मोक्ष प्राप्ती जाल्ली म्हणून दरी हाजी खंयचेच भंय ना म्हणल्यार असल खंयचे भंय ना अशी आमी योग्य जावन आसलें आमकां उत्तम पद मेळका म्हणून दरी आमी हें अधिक मास करका म्हणून सांगून घेवन देवान अनुग्रह केल्ले यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम इति छंदो वजः सत्यम असत्यम जायते कथम देवूच सांगता कसं नाही म्हणून सांगणारी खंयची एक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम देवान गीतेंत सांगिल्ल्या रीचे एक वाक्य अशें पुरो हे कशी म्हणून सांगणारी देवाले एक अनुग्रह म्हणून सांगले परम प्रसाद रूप आसले एक मोक्ष थंय चमकर म्हणून दरी पुनः हंगे येवची म्हणून सांगून नाक म्हणटना हें कसन की एक वेदांत सांगून अशें पुरो आमगे शास्त्रांत सांगून अशें पुरो हें सत्य जावन आसलें विचार जावन आसा आनी हें आमी अधिक मास आचरण केल्लें म्हणून दरी असत्य दत्तवे म्हणून सांगून घेवन देव निमगीता म्हणल्यार केन्नाकय ते सत्य जावन आसलें विचार असली हें आमी विधिपूर्वक जावन घेवन आचरण केलें म्हणून दरी उत्तम गती मेळचेक कारण दत्ता म्हणून सांगून म्हळेलें आसा कसलेक म्हळ्यार एतन्मासादि पश्चाहं मयैवायं प्रतिष्ठितः पुरुषोत्तमेति मन्नाम तदप्यस्मै समर्पितम् म्हणटना हें मासाचे अधिपती कोण म्हळ्यार पुरुषोत्तमच तशीच हे मास अनुग्रह केले कोण म्हणून सांगल्यार पुरुषोत्तमच तशीच पुरुषोत्तम म्हणून सांगिल्लें तसलें नाम ते परमात्माले जावन आसतना ते आमी अर्पण करचें कोणाक म्हणून सांगल्यार पुरुषोत्तमाकाची अर्पण करतसले हे अत्यंत श्रेष्ठ जावन आसलें मास म्हणून म्हणटना तसलेच एक श्रेष्ठ जावन आसलें मासाची हे अधिक मास जावन घेवन आस म्हणून तस्मादेतस्य भक्तानां मम चिंता दिवानिशं तद्भक्त कामना सर्वाः पूरणीया मयैव हि तशें करून घेवन भक्तांकनी पुरा विशेष जावन घेवन कसन मनोभिलशीत आसा हे सर्व कामनांनी पुरा पूर्ण करची कोण म्हळ्यार परमात्मा तसले ते परमात्मान अनुग्रह करतसले मासाची हें जावन घेवन आसा कदाचिन मम भक्तानां अपराधोदि गण्यते पुरुषोत्तम भक्तानां नापराधः कदाचन म्हणटना खंयचेय एक संदर्भाचेर एक भक्तांक गेले अपराध म्हणून सांगून घेवन एक दिसून घेवन ते अपराधाक तक्क जावन आसले शिक्षे मेळचे पुरके जरी पुरुषोत्तम भक्तानां पुरुषोत्तम मास आचरण केलें जाल्यार कोण भक्त आसता ती तांकां केन्नाकय हें अपराध म्हणून सांगिल्लें जाल्यार एक दायन म्हळ्यार तशी म्हणून सांगून आमी पुरुषोत्तम मास आचरण करून अपराध करका म्हण न्ही अथवा अपराध करनाशे आसचेक हें पुरुषोत्तम मास कारण दत्ता म्हणून सांगून म्हणटात तशी मदाराधनतो विष्णो मदीयाराधनं प्रियं मद्भक्त कामना दाने विलंबेहम कदाचन म्हणटना मिगेलेची आराधन करचे परमात्मा म्हळ्यार देव सांगता कृष्णूची तशी म्हणटना ते मदीयाराधनं प्रियम तसल ते एक परमात्माले आराधन करचेची आमगे योग्य जावन आसलें कर्तव्य जावन आसा तशें आसतना ते देवाला आराधन केले मात्रान कामना दाने विलंबेहम कदाचन ते आराधन केल्ले मात्रान आमकां फल मेळचें तूं विलंब खंय दुखून दत्ता विलंब खंय दुखूनय जायना म्हूण सांगून म्हळेलें आसा एतस्मिन् महामूढा जपादानादिवर्जिताः सत्कर्म स्नानरहिता देवतीर्थद्विजद्विषः अशी केन्नाकय एक वाक्य सांगता कसं नाही म्हणून सांगणारी कोण हें अधिक मास म्हणटना तें एक तिरस्कार करून घेवन अधिक मास आमकां सांगिल्लें न्हय तें आमकां जावका म्हणना अधिक मास आमी कशें की आमी नित्य आसलें म्हण कितें आसता ती आमी योग्य जावन आसलें स्नान करनाची अथवा जप करनाची दान करनाची अथवा कसं हांकां सांगिल्लें जाल्यार विशेष पूजन करनाची अशी प्रत्येक आमी करनी म्हणून दरी हाका कसं एक तोंदर जाता कसं आमकां तांतूं कसं फरक पडना म्हूण सांगल्यार म्हणटा ती कोण जप दान इत्यादी परा करनाशी हें अधिक मास म्हूण सांगिल्लें जाल्यार व्यर्थ जावन घेवन सोडून घेतकी
सत्कर्म स्नानरहित देवतीर्थद्विजद्विषः सत्कर्म करनाशी स्नान करनाशी तशीची देवतीर्थद्विज एक देवावेर द्वेष दवन घेवचे तशी तीर्थावेर द्वेष दवन घेवचे तशीची वैदिक म्हळ्यार ब्राह्मणावेर द्वेष दवन घेवचे अशी पुरास म्हणून केल्ली म्हणून कंदत्ता म्हणून सांगणारी जायन्ते दुर्भगा दुष्टा परभाग्योपजीविनः न कदाचित् सुखं तेषां स्वप्नेपि शशशृङ्गवत् तसल जनांक सुख मेळचे खैदुकून घेऊन कसलेक म्हणारी परोपकार पुण्याय पापाय परपीडनम म्हणून म्हणतात आम्ही कोणाकाचे एक उपकार केले म्हणून जाल्यार त्यांची पुण्यके त्यांची आम्ही विंगडे पीड दिल्यार त्यांची पापके म्हणतना आम्ही कसन कसन एक पुण्यस्य पुरो पापस्य पुरो संपादन करतात पुण्य केले म्हणून जारी तज्जे कसन की एक सुख आम्ही अनुभव करतात म्हणतना पाप संपादन केले म्हणून जारी कसन की आम्ही दुःख अनुभव करतात अशें आसतना पुण्य पाप आनी पर करचे आम्मीच दावन आसतून घेवन ताजे विशेष दावन गेले तसले फल आम्मीची भुगचे म्हूण कसले एक म्हणारी नाभुक्तम क्षीयते कर्म कल्पकोटी शतैरपी म्हणून म्हणटा आम्ही खंयचेच आम्ही केलें तसले कर्म अशें पुरो सत्कर्म अशें पुरो अथवा दुष्ट दावन आसले तसले कर्म अशें पुरो ताजे फल म्हणून सांगिल्लें तसले कितलेच वर्ष वच्चे पुरो हजारो हजार वर्ष गेल्यार समेत ते भोग उपभोग करचे कोण म्हळ्यार आम्मीच आम्ही विंगडे एक सांगू काय जायना तुम्ही उपभोग करा ती म्हणून सांगून आता विंगडे ना उपभोग करता दिया ती म्हणून सांगून दिवचे काही जायना ते आम्ही कसन एक कसन चांग केला चांगाचे फल आम्ही भोगका आम्ही कसन पापकर्म केला पापाचे फल आम्हीच भोगका म्हणून सांगून घेवन शास्त्रांत सांगिल्लें तसले एक विचार अशें आसतना आम्ही खंयचे खातीर हें एक आराधन करका म्हणून सांगून घेवन विशेष म्हणटा पळया आराधन करनी म्हणून जारी सर्वजन कशी दत्ता म्हणून सांगल्यार तिरस्कुर्वन्ति तिरस्कार केल्ली मात्रान स्वप्ने विशेषंगवत न कदाचित् सुखं तेषां एक मोला सॉस म्हणून म्हणटा आमी ताजे ಕೊಂಬು खंयचे रितीर आसता म्हणून सांगल्यार आतां ಕೊಂಬು ना ಕೊಂಬು सुंदर आस की ते आमी कशी आमी चिंतन करनाच की कशी एक ते मोलाक ಕೊಂಬು इत्यादी परन हाकी ते एक व्यर्थ की ते फट्टी दावन आसले विचार की तशीच तांकां समेत सूख मेळचे समेत अत्यंत फट्टी दावन आसले विचारू म्हणून सांगून म्हणटात म्हणटना केदनाकय त्यांनी एक देवाले आराधन करनाशी व्यर्थ दावन घेवन असल ते मासा वैरी भटमामा वैर अशें पुरो वैदिका वैर अशें पुरो अथवा ब्राह्मणा वैर अशें पुरो कसनय एक तसल ते एक तिरस्कार भावना केल्ली म्हूण दरी कसन दत्ता म्हूण सांगल्यार सर्व तांकां परभाग्योपजीविनः विंगडेल भाग्याक उपजीविका जावका म्हूण तांकां भाग्य ना ते दावन घेवन वता म्हूण सांगून म्हणटा ती तिरस्कुर्वन्ति ये मूढा मलमासं मम प्रियं नाचरिष्यन्ति ये धर्मं ते सदा निरयालयाः म्हणटना कोण एक हे मलमास म्हूण सांगून घेवन तिरस्कार करून घेवन हें एक मासांतू योग्य दावन आसले स्नान मान दान इत्यादी बरें कसनय करनाशी व्यर्थ दावन घेवन तिरस्कार करून घेवन आसताच की हे मासाक तांकां कसन दत्ता म्हूण सांगल्यार तांणी निरयालयाः म्हणटना नरकाक उचून घेवन पडचेक कारण दत्ता म्हूण सांगून घेवन म्हणटा ती पुरुषोत्तम मासाद्य वर्षे वर्षे तृतीयके नाचरिष्यन्ति धर्मं ये कुंभीपाके पतन्ति ते म्हणटना ಒಟ್ಟು 84 ಲಕ್ಷ ವಿಧಾಚೆ ನರಕಸ್ಸ म्हणू ಪುರಾಣಾಂತರಂತನೇ ಬರೋ सांगतात ते 84 ಲಕ್ಷ विध नरक अंतू एक 21 विधाचे नरक सांगतात अंत एक नरक म्हणा कुंभीपाक म्हणून म्हणतात तसल ते एक कुंभीपाक नरक अंतू पडकादत काही हे एक अधिक मास कोण आचरण करनाच पडया ತಂಗಿ ತಂತು ಬಿತ್ತರಿ ಪಡ್ತದಿ ಮನು ಇಹಲೋಕೆ ಮಹದ್ದುಃಖಂ ಪುತ್ರ ಪೌತ್ರ ಕಲತ್ರಜಂ ಪ್ರಾಪ್ನುವಂತಿ ಮಹಾಮೂಢ ದುಃಖ ದಾವಾ ನಿರಸ್ತಿತಾಹ म्हणटना तसल ते आचरण करनला कसन दत्ता म्हणून सांगल्यार हे लोकांतू असेल तेदना महद दुःख अत्यंत व्हड दुःख जावचेक आरंभ दत्ता म्हणून कसन ते म्हळ्यार पुत्र पौत्र कलत्रजम चिरडुवाल निमित्त अशें बरो अथवा नातवाल निमित्त अशें बरो अथवा बायलेल निमित्त अशें बरो असल पुरा दुःख मेळचेक कारण दत्तगे तशें म्हणटा ते कथं सुखमेदन्ते येषाम् अज्ञानतो गतः श्रीमान् पुण्यतमो मासो मदीयः पुरुषोत्तमः म्हणटना एक परमात्मलेची अनेक रूप दावन आसले हें एक पुरुषोत्तम मास तसल ते एक मास म्हणून सांगिल्लें तसले व्यर्थ दावन घेवन सोड सोडली म्हणून दरी तिरस्कार केले म्हणून दरी ते कथं सुखमेदन्ते तांकां खंयचे रितीर सूख मेळचेक कारण दत्ता म्हणून सांगून सो श्रीकृष्ण पुरुषोत्तमोची निमगितस पळया या स्त्रिया सुभगा पुत्र सुख सौभाग्य हेतवे पुरुषोत्तमे करिष्यन्ति स्नानदानार्चनादिकं तासां सौभाग्य संपत्ति सुखपुत्र प्रदो ययम् म्हणटना हें एक मास कोण कोरयता म्हणून सांगल्यार प्रत्येकल्यान कोरकाके एक अथवा मलगड्यान मात करचे दखल्यान कोरका म्हूण ना अथवा स्त्रियान करचे ना त्या प्रकार कसं ना प्रत्येकल्यान हे मास तांणी कोरकाचीच कसले एक म्हळ्यार
तंगेल एक विहित दान सिलसले एक भगवत आराधन करचेच पळया त्यांचे अत्यंत होड धर्म म्हणून सांगून घेऊन म्हणतात. म्हणताना तसल ते एक धर्म दावन घेऊन विशेष दावन घेऊन स्त्रिया सुभागा म्हणरी स्वमंगलवती स्त्रिया नश्य पुरो त्यांनी कसलेक हे व्रत करका म्हणरी पुत्र सोघ सौभाग्य हेतवे पुत्र म्हणरी चरडू मेळका म्हणून ಅಥವಾ असेल चरडुवांग सुख मेळका म्हणून सौभाग्य मेळका म्हणून हे व्रत करकागे असल ते पुरुषोत्तम मास ಅಂತೂ त्यांनी कसन करता बळया स्नान दान इत्यादी अर्चन इत्यादी पुरा करतादी सर्व कशी म्हणून सांगणारी सौभाग्य संपत्ती सुखपुत्र प्रदो ह्यहम तंका अखंड सौभाग्य देव अनुग्रह करतगे तशीची चांग संपत्त अनुग्रह करतगे तशीची सुख तंक दावकदल तसले कसन सुख दावका देव अनुग्रह करता चांग दावसले संततिगी संपत्तिगी परमात्मा अनुग्रह करतगे यासा मासो गतशून्यो मन्नामा पुरुषोत्तम नतासा मनकोलोहम न सुखम स्वामीजम भवेत म्हणताना खंची एक हे मास अंतू परमात्माले अनुग्रह मेळचित असली एक हे मासु पुरुषोत्तम मास असल ते पुरुषोत्तम मास अंतू कोण कंचे एक असल हे व्रत इत्यादि पुरा कर्ना स्त्री वर्गनि पुरा तंक स्वामीजम सुखम न लभेत तंगेले एक पतिदेवाल मुखांतर कसन की एक सुखस तंक मेळचे कारण दायनते म्हणून सांगून म्हणतदी तशीची भ्रातृपुत्र धनानांच सुखम स्वप्नेपि दुर्लभम तशीची तंगेले भाऊंड चरडुव तशी दुड्डु इत्यादि पर तंक स्वप्नेपि दुर्लभम स्वप्नां समेत दुर्लभ पण हंग तंक वास्तव्य करताना वास करताना अत्यंत दुःखार्थांनी वास करचे कारण दत्ता म्हणून सांगून घेऊन हे पुरुषोत्तम मासाचे महत्व सांगतदी तस्मा सर्वात्मना सर्वैः स्नानपूजा जपादिकं विशेषेण प्रकर्तव्यं दानं शक्त्यनुसारतः तसे करून घेऊन सत्कड जन नश्य पुरो प्रत्येकलेन ह्या एक अधिक मास अंतू विशेष दावन घेऊन स्नानपूजा जपादिकं हे स्नान पूजा आणि जप केदना की प्रत्येकलेन कोरका म्हणून सांगून म्हणतात कसले का म्हणून सरी विशेष दावन घेऊन केल्ली मात्र विशेषेण प्रकर्तव्यं दानं शक्त्यनुसारतः तंगेल शक्त्यनुसार दावन घेऊन दान दावन घेऊन रीची कोरका म्हणून सांगून म्हणलस येनाह मर्चितो भक्त्या मासेस्मिन् पुरुषोत्तमे धनपुत्र सुखम भुक्त्वा पश्चात गोलोक वा सभाग म्हणताना विशेष दावन घेऊन ह्या एक अधिक मास अंतू कोण भक्तीन करताना पुरुषोत्तम मास अंतू परमात्माला आराधन करता तंका धन पुत्र सुख इत्यादी पुरा मेळून घेऊन मुखारसून त्यांनी अंत्य अंतू गोलोकद रीच तंक वास्तव्य करचे भाग्यदेव अनुग्रह करता म्हणून म्हणतदी ममाज्ञा जना सर्वे पूजयिष्यन्ति मामकं सर्वेषामपि मासानां उत्तमोऽयं मया कृतः तसे घेऊन मिगलेची आज्ञेन करताना खंची एक जन ह्या एक अत्यंत श्रेष्ठ दावन सिलसिले अधिक पुरुषोत्तम मासांतू एक आराधन करतदी आराधन केली मात्रान एक विशेष दावन घेऊन सर्वेषामि मासानां उत्तमोऽयं मया कृतः एक मास म्हणून सांगितले विंगड प्रत्येक मासापशीची एक भालू वैरी म्हणून सांगेत तिथले उत्तम दावन सिलसिले एक मास हाम केलेलस ते एक कोणपूर आराधन करतदी तंग केल्ली मात्रान विशेष दावन देवले अनुग्रह मिळतगे अतस्तम अधिमासस्य चिंतां त्यक्त्वा रमापदे गच्छट वैकुंठमतुलं गृहीत्वा पुरुषोत्तमं अशी तो पुरुषोत्तम म्हणरी कृष्ण त्या वेळारी अधिक मासाक पुरुषोत्तम मास म्हणून सांगून घेऊन ते देवलेची नाम सांगून घेऊन नारायण लग्गी विशेष दावन घेऊन सांगतस हा कापून घेऊन पुन्हा वैकुंठ लोकाक वस त्या वैकुंठ लोकाक वचून घेऊन ताका ते वास्तव्य करतशी करी म्हणून सांगून घेऊन ह्या एक अधिक मासाक तो पुरुषोत्तम म्हणून सांगून घेऊन एक पद नाव देऊन घेऊन त्याचे विशेष दावन झाले कसन फल म्हणून सांगून घेऊन त्या अनुग्रह करतस अशी ह्या एक अधिक मासांतू एक आम्ही कसन आराधन करतदी तंतु पुण्याफल कसले चढ म्हणून सांगून घेऊन आईचे कथाभाग भितर आमकां कळलच म्हणताना हे एक नियामक दावन सलोची पुरुषोत्तम हे देवानाचे अनुग्रह केलेलं तसले एक मास आम्ही ते सर्व मासांतू हे पुण्य इत्यादी परा संपादन करून पुनः ते देवाले सन्निधानांतू अर्पण करतसले भाग्य देवान अनुग्रह केला पडया म्हणताना हे एक पुरुषोत्तम मासांतू आम्ही कसन की एक पुरुषोत्तम मास महत्व ज्ञान यज्ञ तयारीची करतसाची ते देवाले अनुग्रहान म्हणताना ते देवाक प्रीती दावका तुम्ही तयारीची अंतू सांगील तसले अनेक विचारांनी पुरा समजून घेऊन त्या रीतीरी एक योग्य दावन घेऊन व्रत इत्यादी पुरा कोरून घेऊन देवाले अनुग्रह संपादन करतश दावो म्हणून सांगून देवाले सन्निधानांत प्रार्थना करताची हे दोन उत्तर हरिगुरुचरणा भितरी अर्पण करतस. श्रीकृष्णार्पणमस्तु.